रजा देन बोलवा देतो होवे तो कदाक ओ थारो गोगो महाराज बोले के पहला मारो दीवो बिड्डे भरातो पूछवो। सत्य प्रभु। कटे भरता? कतरो भरो हुआ? ओ मारो भगवान जाणे। ला प्यालो ला। अरे भाई, मने इतरी वेळा नहीं है भाई। पसे वा हरिद्वार गया था, कहूँ भाणे नाया दरिया। हाँ भाई, कहूँ पूछो। बाई ने पूछ भाई। गया था दादा। पाणी ताजू है वटे। बा थारे नी कहणो है तो मैं कही, थू मने काऊ कह रे बा, मूं जगो रो धणी हूँ। हाँ बोलो। बा मूं आजकल रो छोकरो नी, मारो 34 वरा रो रे, मूं तो 9.5 वरा रो होनगरो सुवान। हासो प्रभु। मारो झाड़का न उम्र कम है बा, मोने थोड़ी है, मैं तो हरदार हो। सत्य प्रभु। खोळियो 34 रो बा, काटे हरदार हो। का पूछूं बा, मोमाळ लाजे भाटियो, कुळ लाजे सुवान। मूं वो होनगरो हूँ जालोर रो भाई। का पूछूं बा। बा, एक घर में परो तो, हबल तो हालजे, थारे बोलवा री जरूरत ही नहीं। एक घर में थारे परो तो बा परा न लेन हरिद्वार गया था। हरिद्वार गेन परा न बा पासो आयो। हैं? तो कदाक बा वणे परा न ग्यो न कतरी उम्र हुई, ओ अतरो के बीजू मूं वासू। उम्र कतरी थी वणी, ग्यो न कतरो वर हुआ, ओ मन कह रो। याद वर याद ओणनो, बीजी बात मूं करूं। याद ने 32 थी 33 वरा हुआ ने भाई। हाँ? हबळजो बा, कदाक मूं लुणावा रो भगवान ढूंढतो हूँ, लुणावा रो वीर नरसिंह ढूंढतो हूँ। हां, क्यों तो भगवान रे घरे 32 वर हुआ, मूं कलम वाचतो हूँ, तो बा मूंडा रे कोई मसो तो वे ही नी वे तो एक पग रे बा कोई वूत उन पसे गयो तो। कदाक पूछ मूं लुणावा रो भक्ति नो दीवो धणो, मारो नाम नरसिंह वीर। हासो प्रभु। सतवीर की जय हो। पूछ तो हाल। सत प्रभु। एक मूंडा रे मसो तो बा, 5.5 फुट रे my height थी। हां, एक पग रे बा मारो भगवान के कैंसर हुओ के रोग हुओ न गयो। काऊ हुओ तू? तो मैं बात ने हाथ तो थोड़ी बताइयो। वो वाणनो भगवान जोणे, मैं वाळा नहीं जोणता। मैं तो हागे कलम वासो के एक पग रे कोई वो तो, अने वो भगवान रे घरे गयो तो, वो थारे घर रो परो है, वो थारा घर में अजे वणनो ठकाणो नहीं मिलतो, मूं लुणावा रो भगवान पूछो। सत्य प्रभु। का पूछे मिला भाई। मिला भाई बेगड़ी भगवान नी मिले ना आया, ने कलम कागज हाथ लेन आया। अन मिला महाराणा चौधरी रे जबान माथे वासो मैं कीधो बूढ़ी मिला धरती धुजाड़े नोखो मूं वीर हूँ। हासो प्रभु। मूं तो जूनो जोगी हूँ। मिला मोने तो देवू नितर भूतू मूं भगवा री ओण में बदोलो बैठो हूँ। हैं? ए भगवान बा थार माथे अन्नी गोठम में बदोला मोने आसमन ले जोगी शिव गोलो। हैं? एड़ो कोई हतो डोकरो? हतो दादा। एक पग रे कोई वोलो, एक मूंडा रे मसो। अब आओ भगवान जाणे। हासो प्रभु हतो। मैं तो बा थारा 32 वर पहलवणा गयाला डोकरा भाळा हो। हैं? वो तो बा थारे घरो मनख वे ये थोने ठा। मिला मैं तो हेलण ओ दीदू आईठोण के बा मूंडा रे मसो भले चार मानवी भेळा करके हाथ करके पूरा गांव में ढोल दे मोटे धुणो, मारो नाम लुणावा रो वीर है। सत्य प्रभु। का पूछूं बा के मूंडा रे मसो अन बा 5 थी 5.5 फुट रे वस में हाइट। अन एक पग रे कोई वोलो तो बा पसे गयो, भले डावो पग गणो के जीमणो वो तो भगवान जाणे। पूछो। सत्य प्रभु। पूछ तो हाल। अब वो पग रे वाळा निकलता, वाळा रो जमानो बा गयो। आओ जदी बा मोने ठा नी। तो बा जोणो तो मैं ही होई हो। जोणो जर तो बा गादी आई, नहीं तो गादी आवे ने काऊ करो, खोटा हागोटा करो। करो दादा। हाँ? मैं तो बा हासी स बात करो, दुनिया मोने तो कलजुग रो हासो देव हूँ। मारे हाथे मां हिंगळाज है, मां सोदरा है, मां सामुंड शक्ति भजोरे में लेने मूं धुणवा उतरू। का पूछ? हासी बात बा। उणमें साक्षी थूं ई भेळो रेजे बा। कदी खोट पड़े तो बा गाजी केजो, भोपो नैनो है, मूं नी हूं। छता प्रभु। झाड़कू नैनो है, मूं नैनो नी हूं, मूं चौधरी रो दीवो हूं हासो। अन मेळा ए तो धन मारे घोड़ों नी, धन मारा खोड़ों नी, धन मारी तलवारों नी। अन धन अणे लुणावा भूमका नी, धन अणे चौधरी वरण नी, जो अन्ने घरे म्हे उतरिया। छता प्रभु। पूरा मलक रो हासो दीवो याम रोम। छता प्रभु। अन्ने घरे म्हे धरती रा पड़गणा रा धणी उतरिया, जालोर गढ़ किला रा होनगरा उतरिया। बी तो नवखंड बे अगरबत्ती नी, एक पग माथे ऊभो अगरबत्ती करे, धुबिया करे के आव लुणावा रा वीर, मने वेळा नहीं। हासो प्रभु। तो भाई जरो कुणो वायक गावे, वायक रा भूखा नी रे गोडा, म्हे तो हेत रा भूखा हो। छता प्रभु। ए भाई, ओले शरीर डगावणो बंद, होनगरो हागे बैठो। छता प्रभु। शरीर डगावणो बंद अन चौधरी रे मांय मूं होनगरो सूं। ले गोडा, मूं भगवान ने परो मळो, पण मळो। भगवान ने परो मळो, बेगड़ी कृष्ण मुराली वालो रजा देतो है मने, मूं लुणावा रो धणी बैठो हूं सोमरथ। तो जा बा, थारा घर में पहला कोई बे बाळक होवोलो ही, बे जणों रे कोई आशा उतरोली है, याद कर थारे घर में। बाळ, बे जणों रे आशा उतरोली। याद कर बा, थारा घरे मूं जालोर गढ़ रो होनगरो अठे बैठो के वठे बैठो हागे हूं। ना बा, याद करो, मूं अठे बैठो हूं। अब खोटो कलम पाड़तो नी, गादी री सोगन है। सत्य प्रभु। तो नैनो बाळक होलो थारा घर में, थारा घर रो थने ठा, भले थारा घर में पूछ। बे जणी रे कोई बाई रे वो के घर में वो बे जणी रे पहला कोई आशा उतरोली है। वोई थारे घर में पूछ, पसे थारा घर में मोटी मौत चार वोली, वोई थारा घर में पूछ। हमें पूछ। तो बे बालडो ही पूछतो आव, बे आशा उतरोली वोई पूछतो आव। हासो प्रभु। सब। ना पूछो रे, म्हे तो ए बैठा। म्हे तो मेळा ए बैठा, खवा डगाई होती थोड़ा ही गोडा देव आवो। जबोन माथे हो। हासो है प्रभु, हासो। भोपा रे खवा दुखो ने बा दुखे। अठे बैठो वो हागे ने अठे बैठो वो ही हागे हूँ, बीजो नहीं हूँ। जरे बा चौधरी घर ती जोड़ो पहरे ने वन्ने पहला मारा घोड़ा हणगारो। अरे बा लेखे गांव हासा भगवान ती मळिया हो। जो मोने वणना तो भगवान वणे गया हो। अन जने मोड़ियो के बा मैं चौधरी काव करे ने मोरी ताकत है। वन्ने घरे बा हळोतरे बाजरी परी बाबजे आकड़ा उगाड़ो तो नरसिंह मोंजे। सत्य प्रभु। पूछबो थारे घरे, थारा घरो थो जाणे। बे तो है बैठा।